चलो संगवारी हो, पूर्णिमा बोले कि ठीक 12 बजे नदिया में मिलबे कहिके, लेकिन मैं तो आ गे हंव यार। लेकिन पूर्णिमा के अभी तक के ना तो कोई सोर हे, ना तो कोई संदेश हे यार। हे पूर्णिमा, हे पूर्णिमा, तैं कहाँ हस रे पगली? अरे यार, तैं कोन जगह ले मोर रस्ता देखत हस? तैं कोन जगह ले मोर इंतजार करत हस रे पगली? कहीं अइसे तो नहीं कि मोर से पहिली आके तैं मोर मया के इम्तिहान लेत हस? अरे नहीं रे पगली, नहीं यार। हे पूर्णिमा, अरे तोर से मिले के खातिर, अरे पगली, एक एक पल एक बरस असन गुजारे हंव रे पगली। हे पूर्णिमा, तैं आजा ना यार। अमरैया मा। तैं कहाँ हस रे पगली? अरे यार, तोर चेहरा ला देखे बर ये मोर नैन ह तरस गे रे पगली। ये तोर गुरतुर बोली ला सुने बर ये मोर कान ह तरस गे यार। हे पूर्णिमा, कहाँ हस यार? आ जा अरे पगली। पूर्णिमा, अरे मोर मया तोला मजाक लगथे रे पगली। अइसे मत कर रे पगली, तैं आ जा ना, आ जा ना, आ जा ना यार। अरे अतका मोला मत तड़पा रे पगली। प्यार झूठा सही दुनिया को। अरे तोर मया के गवाही हे चंदा सूरज, ये धरती आकाश रे पगली। तू किसी और से मिलने के बहाने आ जा। वाह, किसी और से मिलने के बहाने। लेकिन समय ला तो देख रे पगली, तो तैं आ जा रे पगली। ए पूर्णिमा, पूर्णिमा, कहीं तैं मोला मया मत संगवारी रे। अरे कहूँ तैं धोखा दे देबे रे पगली, तो मैं तोर बिना। अइसे लगथे पूर्णिमा कि तैं मोला मया म धोखा दे देस रे पगली। मोर मयारू संगी मोला मोही डारे। कइसे रहूं रे पगली? मयारू संगी मोला मोही डारे। मोर मयारू संगी मोला मोही डारे। मोर मयारू संगी मोला मोही डारे। मोर मया अरे पगली, अरे मोला काबर तड़पा पगली? मोर मया के पिया, मोर मया के पिया। आ जा रे पगली। मोर मयारू संगी, आ जा रे पगली। ये बात बोल सच्चाई रे पगली। पूर्णिमा। अरे ये कार्तिक छोड़ के कइसे रही रे पगली? अरे ये तो बिना पानी के मछरी बरोबर तड़प तड़प। लगथे टूरी हर फाट दिस तइसे। मार रे रोगहा। ए हर मया करत हों कहाथे। आज बढ़िया होई धर। हाँ पगली। पानी बिन मछरी तड़पे। अरे चंदा बिन सूरज, तोरी मया बिन मैं रे तड़पौं। आजा रे मोर सनम। पूर्णिमा, अगर तैं मोला सच में मया करत होबे यार, तैं मोर आवाज ल सुन के तैं जरूर आबे रे पगली, तैं जरूर आबे यार। मया पीरा के संगवारी, दगा दिए मोला भारी। आ जाते यार। मया पीरा के संगवारी, दगा दिए मोला भारी। मया पीरा के संगवारी, दगा दिए मोला भारी। तोर मया बर मैं हर तड़पों, तोर मया बर मैं हर तड़पों, आके दर्श दिखा जा रे। मयारू आजा रे, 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 मयारू आजा। देखे बर ये मोर मनवा, पागल मनवा तरसे। सावन के घनघोर बरसा, सावन मा जब बरसे, तोला देखे बर ये मोर नैना, पागल मनवा तरसे। मयारू आजा रे, सिरोहिल आजा रे, मयारू आजा रे, सिरोहिल आजा रे। सावन के जब घोर बरसा, सावन मा जब बरसे, तोला देखे बर ये मोर नैना, पागल मनवा तरसे। तोला देखे बर ये मोर नैना, पागल मनवा तरसे। मया पीरत संगवारी, दगा दिए मोला भारी। मया पीरत संगवारी, दगा दिए मोला भारी। तोर मया बर मैं हर तरसों, तोर मया बर मैं हर तरसों, आके दरस दिखा रे। मयारू आजा रे, सिरोही आजा रे, मयारू आजा रे, सिरोही आजा रे, मयारू आजा रे, सिरोही आजा रे। मैं ह टूरी थक दगा झन देबे मोला ये किरिया। दगा झन देबे मोला ये किरिया। निर्मोही धनी मोर मन ला मिला के झन जाबे दूरिहा। निर्मोही धनी मोर मन ला मिला के झन जाबे दूरिहा। कार्तिक। हाँ पूर्णिमा। ते कोना में खड़े खड़े काला सोचत हस कार्तिक? पूर्णिमा, मैं तुही ला सोचत हूँ यार। ये दो दिन के हमर भेंट, ये हमर जैसे अभागा मन जिंदगी भर के सपना सजा के रहे पूर्णिमा। मैं ह टूरी ठग दी सही कहत रहे, तू कही है, ओक ओक करत आथे। मरही टूरी नहीं बाँचे, कहीं कुछ खाए पिए होही का दाई हो। लेकिन मोला का करना हे तउआ? ए पूर्णिमा, हाँ। कहीं मोला मया म धोखा तो नहीं दे देबे रे पगली? नहीं देवों जी, अइसे काबर बोलत हस? मैं एकर सेती बोलत हूँ रे पगली कि मोर से मिले के समय के बजत हे रे, अउ समय ला देख। अइसे कौन से मजबूरी रहिस, अइसे कौन से जरूरी काम रहिस, तेन मोर वादा ला भुला गे। सुनत हस कार्तिक? हाँ पूर्णिमा। मैं भी अपन दाई ददा के एक झन हाड़ी कस सीता। बात तो सही हे। काम बुता करत करत, गोबर कचरा फेंकत फेंकत भात घलोक रांधथों कार्तिक। अरे यार, वो तो हर लड़की के काम हे। हाँ, ये बिचारी हे अपन दाई ददा के एक ठन हाड़ी के सीता लइका। हव गा। ये सरपंच घर के तुतुआ कुकुर हर चाट दी। सुनत हस कार्तिक? हाँ पूर्णिमा। आज साग ला रांधत रांधत तोर सुरता करत रहेंव कार्तिक। मोर सुरता करत रहे? हाँ, तोर सुरता करत करत ना कढ़ाई में हाथ ला जरा डरेंव कार्तिक। पूर्णिमा, वाह पगली वाह। अरे तैं मोला अतका मया करथस रे पगली कि मोर सुरता म तैं अपन हाथ जला डारे पगली। हाँ। ये बात ला मैं जानत नहीं रहेंव रे पगली, तैं मोला माफ कर दे यार। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे। मन के चैना रात के निंदिया खो गे। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे। मन के चैना रात के निंदिया खो गे। का जादू तैं चलाए, का मोहनी तैं गवाए, का जादू तैं चलाए, का मोहनी तैं गवाए। लागे रहिथे तोरे कोती ध्यान, ये दीवानी के जात परा। काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी के जात परा। सुनत हस कार्तिक? हाँ पूर्णिमा। मैं तोला ना एक खुशखबरी की बात सुनाने वाला हूँ। खुशखबरी के बात? अरे हाँ। खुशखबरी के बात हे तो जल्दी सुना ना यार। काबर कि खुशखबरी सुने बर तो मोर कान ह तरस गे पगली। कार्तिक। हाँ पूर्णिमा। खुशखबरी सुने से पहिली ना, हाँ। तोला मोला एक इच्छा ला पूरा करे ल पड़ही कार्तिक। तोर इच्छा ला पूरा मैं? अरे अइसे हो सकथे का, तैं बोलबे अउ मैं नहीं करहूँ, अइसे हो सकथे का पगली? कार्तिक। हाँ पूर्णिमा। का तैं मोर बर आज आमा अउ अमली ला सकथस कार्तिक? हाँ, कहाँ के रोगही नहीं तो, हैं? जरा भी एला सेहत के ख्याल नहीं हे। उही ले बढ़िया केला, सेब, अंगूर मंगातिस, ये रोगही आमा अमली ल मंगाथे भरे देवारी में, देखत हस। लेकिन मोला का करना हे दादा, आमा अमली खा चाहे मड़ही कड़ही ल खा। ए पूर्णिमा, अरे यार, ते आमा अमली कथस, वैसे दुकान में बहुत चीज मिलथे, केला, सेब, बादाम, ते एला मंगा ना, ते आमा अमली ला का करबे? कार्तिक। हाँ जी। आज मोला तो आमा अमली खाए के इच्छा हे कार्तिक। अरे तोला आमा अमली खाए के इच्छा हे? अरे यार, मोला एक बात बता, मोला साफ साफ बता कि आखिर बात का हे यार? ते अभी भी नहीं समझेस कार्तिक? हाँ, हाँ। तो सुन कार्तिक। हाँ जी। मैं ना तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ। ए, पूर्णिमा! ये ते का बात करत हस पूर्णिमा? हाँ कार्तिक। अरे ते मोर बच्चा के माँ बनने वाले हस? हाँ। अरे यार, अरे जाने अनजाने में हम दोनों से भूल हो गे रे पगली। अरे चल कोनो के अस्पताल में जाबो, अरे बच्चा के अबॉर्शन करा लेबो। का बोलत हस कार्तिक? हाँ पगली। सुनत हस कार्तिक? हाँ पूर्णिमा। ये तो तोर मोर मया के निशानी हे कार्तिक। वाह पगली वाह। चल ना कार्तिक, कोई कर मंदिर में जाबो, हम दोनों शादी ला कर लेबो कार्तिक। हे पूर्णिमा, अरे तै मोर से शादी, अबे छोड़ दे। अरे नहीं हो सके पूर्णिमा, नहीं हो सके। अरे तै एक गरीब घर के लड़की, अरे ना तो तोर खानदान में ठिकाना, ना तो खानदान में, और ना तो, अरे तोर औकात तो मोर जूती के बराबर हे पगली। अउ तै सोचे कि मैं तोर से शादी कर लूं। अरे नहीं पूर्णिमा नहीं, अरे तोर जैसे गरीब घर के लड़की ना मैं अच्छी तरह से जानथों, समझे ना? अरे हमार घर के शादी में फंसा के, अरे धन दौलत रुपया पैसा, ऐसा करे तो पैसा के लिए। अरे तोला पैसा ही चाहिए। अरे मोला बोलते मोला, अरे जतना ते पैसा नहीं देते, अतना पैसा मैं तोला ला के देते ना, का बात करत हस पूर्णिमा? देखत हो दाई हो, अउ देखत हो रे मोर लइका हो, एला तुमन ला नाटक के माध्यम में देखात हन। आज कोनो अइसने मया करत हहू, हर मोर लइका मन ला कहत हों कि ये दिन तहू मन ला देखे ल मत मिले। अइसन मया मत करहू मोर लइका हो, ताकि तोहरो दिल ला ठेस पहुंचे। हे पूर्णिमा, अरे तोला पैसा चाहिए ना? अरे पैसा चाहिए रही तो मोला बोलते मोला। अरे तो तोला अउ का चाहिए? मोला धन दौलत रुपया पैसा नहीं चाहिए। अरे सब तो चाहिए तोला। अरे तो, तो करत हस ना। अरे धन दौलत रुपया पैसा, वो एकरे बर तो करत हस। अरे नहीं पूर्णिमा नहीं, अरे तोर जैसे भिखारी की लड़की हमर लाइफ में, अरे नहीं पगली नहीं यार, अरे तोला पैसा ही चाहिए ना, मैं दे दूं। हाँ पूर्णिमा हाँ। अरे मैं का पैसा दूं रे पगली, तो जिंदगी में कभी देखे नहीं होबे, समझे ना? अरे ये ले पैसा, अब जी ले अपन जिंदगी। लेकिन आज के बाद ते अपन तोर मनुष्य सकल मोला जब मत, आज के बाद ते मोर लिए मर गए, अब तोर लिए। कार्तिक! हाँ, पूर्णिमा, हाँ। नहीं कार्तिक, मोला अपना ले कार्तिक। अरे नहीं हो सके पूर्णिमा, नहीं हो सके। कार्तिक। हाँ, पूर्णिमा, बोल। कार्तिक के बिना पूर्णिमा। मोला अपना ले कार्तिक। ऊपर कार्तिक, कार्तिक, मोला ए दिन धर के कसम खवाए रहे कार्तिक। साथ जीबो साथ मरबो कहिके कार्तिक। टूरी देख, लात मार के भगाइस ना, तब टूरी ल याद आथे, मैं अब्बड़ मया करथों कार्तिक, मैं वइसे करथों कार्तिक। अब खा कांदा ला। कार्तिक, अगर बात पैसा के रहतिस ना कार्तिक, तोर से सच्चा मया नहीं करतेंव कार्तिक। जय लक्ष्मी, पाँच पाँच। अच्छा कार्तिक, मोला अपना ले ना कार्तिक। बदनाम हो गे राजा। का गलती करे रे भगवान? मोला तो मोर बाबूजी के अपन रस्ता में अपन रस्ता जावे कहिके। आज बात में अपन ध्यान भी नहीं रखे। आज का पैसा देखी हमर घर कोतवालिन खुश होगा। आज मोर कोतवाल कमा के लाहे कहिके खुश हो जाही। एला मेहर अपन खिसा में रख लेथों। मर रोगही ते का करबे त हम देखबो। मोर बाबूजी के गांव में बहुत बड़े इज्जत हे भगवान। कि गांव वाले मन सुनही कि गरीबदास की बेटी बिन बिहाए माँ बनई आय। तो मोर बाबूजी को एकर मुंह दिखाने के लायक नहीं रही भगवान। मैं का करूं? जात हूँ। ये बात ला घर तक जाके माँ ला जरूर बताहूँ। राजा तोर मया म गा, कतका मोला रोवा दे। राजा तोर मया म गा, कतका मोला रोवा दे। कतका मोला रोवाबे रे बइरी, आंसू घलो सिराथे ना। कतका मोला रोवाबे रे बइरी, आंसू घलो सिराथे ना। राजा तोर मया म गा, कतका मोला रोवा दे। राजा तोर मया म गा, कतका मोला रोवा दे। सुरता आथे मया के दिन, संग संग दिन ल बितायेन गा। सुरता आथे मया के दिन, संग संग दिन ल बितायेन गा। मया के आसा मन म जमा के, कइसे मोला भुलाए गा। मया के आसा मन म जमा के, कइसे मोला भुलाए गा। सुरता आथे मया के दिन, संग संग दिन ल बितायेन गा। सुरता आथे मया के दिन, संग संग दिन ल बितायेन गा। मया के आसा मन म जमा के, कइसे मोला भुलाए गा। मया के आसा मन म जमा के, कइसे मोला भुलाए गा। राजा तोर मया म गा, कतका मोला रोवा दे। राजा तोर मया म गा, कतका मोला रोवा दे। राजा तोर मया म गा, कतका मोला रोवा दे। माँ। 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 हाँ। जाके मैं देखथों। मोला तो अइसे लगथे बहिनी हो, ये तो मोर बेटी पूर्णिमा कस आवाज मिलत हे दाई हो। पूर्णिमा। माँ। का होगे बेटी वो? तैं काबर रोथस पूर्णिमा? माँ। काई? तोला का बात ला बताओं माँ? अइसे कोन से गलती होगे हवे बेटी? माँ। काई या? तैं मोला कॉलेज पढ़ाए बर भेजे रहेस ना माँ? हाँ पूर्णिमा, तोला कॉलेज पढ़ाए बर भेजे रहेंव बेटी। बन चुक ले ओती ले हंसत कूदत आथस पूर्णिमा। आज मोर अंगना म रोवत हस त मोर आत्मा कतिक बन कलपही बेटी। माँ, काई? आज तोर बेटी एक ठन गलती कर डरिस माँ। गलती कर पारिस? हाँ माँ। अइसे कोन से गलती होगे बेटी? माँ। काई? कॉलेज में पढ़त पढ़त ना, हाँ। मोला कार्तिक नाम के लड़का सन मया होगे रिहिसे माँ। मया होगे? हाँ माँ। अइसे कोन से मया होगे बेटी? मया तो दुनिया में होत हवे पूर्णिमा, भाई बहिनी में मया, माँ बाप में मया, पारा पड़ोस में मया, गांव बसेरी में मया, मया, मया। अइसे कोन से मया होगे पूर्णिमा? तोर माँ पढ़े लिखे नइ हे, मोला साफ साफ अक्षर में तैं बता दे बेटी। हाँ। अब मैं तोला कइसे बताओं माँ? माँ। काई या? मैं ना हाँ। ओ लड़का के बच्चा के माँ बनइया हंव माँ। हत्यारी नहीं तो, तैं का बोलथस रे दुष्टिन पापनिन? ये तोर महतारी हा 9 महीना ले तोला ओदरा में बोह के रखिस हे। आज तैं मोर का ये शब्द बोलथस, ये शब्द फबित नइ हे रे दुष्टिन। ये बात ला मोर तोर बाबूजी जान पारही, मोला करजा के का कही? सियनहिन, तैं लइका पढ़ात हवय, मुड़ी में चघाय हस कही मोला बेटी। वाह रे, वाह रे, पापनिन, तोर जइसे बेटी ले तो पैदा करते हुए ये धरती में तोला गड़िया देतेंव बेटी। ओकर ले अच्छा, जात हंव बहिनी हो भइया हो, मोर सियान ला मैं बता दूहूं, तब तो मोला अच्छा लगही। ए पूर्णिमा के बाबू। हाँ, का होगे सियान? सुनत हस? हाँ। का दुख ला मैं बताऊं पूर्णिमा के बाबू? अइसे का होगे? तेमे मोर करा बताए बर हिचकिचात हस। सुना। हाँ। आज मोर लइका ला पढ़े बर मैं कॉलेज परदेस भेजे रहेंव पूर्णिमा के बाबू। हाँ, ये तो पढ़ही लिखही कहिके भेजे रहे हन। आज वो पूर्णिमा मोर अंगना में रोत रोत आके मोला कथे, माँ। हाँ। काई बेटी? हाँ। मोर से बहुत गलती होगे माँ। गलती होगे? अइसन का गलती होगे? सुनत हस? हाँ। मोर पूर्णिमा ला पढ़त पढ़त कोई मया होगे पूर्णिमा के बाबू। अरे उही बात त मोला साफ साफ बता ना, का बात होगे तेला बता ना, काबर घुमा फिरा के गोठियात हस? अब एक ठन, हाँ। अहू बात हवे। हाँ। तोर सामने में कइसे बताऊं पूर्णिमा के बाबू? अरे त संकोच काबर मरत हस? आज मोर करेजा जलथे पूर्णिमा के बाबू। हाँ। कथे कॉलेज में पढ़त रहे माँ। हाँ। त एक कार्तिक नाम हाँ। लड़का से मया होगे, ओकर बच्चा के माँ बन ए, पूर्णिमा के माँ। वाह पूर्णिमा के माँ, जेन लइका ल तेहा 9 महीना ओदरा में रखे, सात धार के दूध पियाए, आज ओ लइका के बारे में ते अइसन बोलत हस। तोला लज्जा नइ आय पूर्णिमा के माँ? पूर्णिमा के माँ। काई? का ये बात सत्य हे? पूर्णिमा के बाबू। हाँ। ये बात ला मैं कहत हँव, बात सत्य हरे अउ सच हरे पूर्णिमा के बाबू। पूर्णिमा ल बला के ला। हाँ। ए पूर्णिमा। चल घर में, तोर बाबूजी बलात हे बेटी। पूर्णिमा। हाँ, बाबूजी। पूर्णिमा, तोला बढ़िया पढ़ाए लिखाए भेजे रहेंव बेटा, अइसे का बात होगे तेमे ते मोर अंगना में रोवत आत हस मोर लइका? अब मैं तोला का बात ला बताओं बाबूजी? का बात ला बताओं? का तोर माँ कहत हे वो बात सत्य हे? हाँ बाबूजी। ए पूर्णिमा! वाह रे, वाह रे, वाह। एके बात में कहि देस बेटा, हाँ बाबू। पूर्णिमा, का तोला एकरे खातिर मैं पढ़ाए भेजेंव मैं? का इही दिन देखही कहिके तोला पढ़ाए भेजेंव मूर्ख? तोला बार बार बरजे रहेंव, ओकरे मैं केहेंव नइ पढ़ाओं कहिके। पढ़हूँ बाबू, पढ़हूँ ददा, पढ़हूँ दाई केहे। आज तोला अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे, तन मन लगा के पढ़ई ला करबे केहे। आज तोर जबान से का सुनत हँव पूर्णिमा? आज तो ये गरीब माँ बाप ला ते जीते जियत मार डारे रे दुश्मन। वाह रे हरामखोर। ए! चुप। पूर्णिमा, आज मोला ते गली में रेंगे काबिल नइ छोड़े रे। मैं कहाँ जाके अपन मुड़ी खुसेर के मर जाओं? आज ते मोला घर के छोरे ला घाट करे। ए गरीब ला ते सांझे बिहान मार डारे रे। मैं गाँव में, ए गली में रेंगों ते रेंगों कइसे, मोला ए गाँव के दाई ददा मन का कही रे हरामखोर। आज इही दिन देखही कहिके तोला अतिक बड़बड़ाएंव। अरे जे दिन पैदा होय, वो दिन तोला गड़िया देतेंव, वो मोला नी जिया रे हरामखोर। लेकिन आज अतिक बड़बड़ा के तोला ये गुनाह करे, ए, मोला निकाल, चल, चल, मोर घर से निकल जा। हरामखोर। बाबूजी। मोर घर में आज से सूरत मत देखाबे। मोला घर ले निकाला बाबूजी। ए, चुप। वाह रे, तोर प्रति कतिक गर्व करत रहेंव। एक झन मोर लइका, एक ठो आँखी के पुतरी समझत रहेंव रे, कलेजा के टुकड़ा समझत रहेंव रे, आज पानी पानी कर दे रे बेईमान। वाह रे लइका, वाह रे लइका, अब मैं का देख के रहँव रे? का देख के रहँव रे? पूर्णिमा, अभी में नहीं बिगड़े हे बेटा। ते जेकर बोझा ल बोहे हस, आज ओकरे शरण में चल दे। आज मोर घर में रहे के तोला कोई औकात नहीं। आज मोर घर से तुरंत निकल जा। मोर नजर के सामने नहीं होना, मोर घर के तुरंत कदम मत रखबे। बाबू। पूर्णिमा! मोर के घर के चौकट मत लांघबे। अउ जे दिन मोर घर के चौकट लांघे, वो दिन ते अपन मरे बाप के मुंह देखबे। बाबूजी। ए, बाबूजी तोर मर गे आज से। पूर्णिमा के माँ। का हे पूर्णिमा के बाबू? पूर्णिमा के माँ। हाँ। मैं केहेंव, लइका ला नहीं पढ़ान, लइका सज्ञान हो गे हे, कोई डहर ले सगा सील आ जही, त लइका के बर बिहाव ला कर देबो। तब ते का केहे, लइका पढ़हूं कथे, लइका ल पढ़ाबो, मैं पढ़ाहूं। यहाँ दे मोर करा जेवर हे, यहाँ दे मोर करा गहना हे, यहाँ दे मोर करा मंगलसूत्र हे, यहाँ दे मोर करा करधन हे। हट। पूर्णिमा के बाबू, कोई भी अपन लइका पढ़ात हवे, कोई गलती नहीं करथे बहिनी हो। दुनिया वाले के ला जनम देना में छोटे के ला बड़े करथे दाई हो भैया हो। दुश्मन। आज ही हा, मैं का जाऊँ कि इसे करी चंडालिन पापनी ना कहिके। आज पढ़ा लिखा के आज ही दिन देखे बर इसे कल जाके पढ़ लिख के मोर बेटी हा कहूँ डाल लगी के। ए लइका के आशा बहुत लगा रे पूर्णिमा के बाबू। अच्छा। ये गलती बहुत कर परे स्वामी। अच्छा शिक्षा दे पूर्णिमा के माँ, अच्छा शिक्षा दे। अगर ये लइका ला ते परिवार के बारे में बताते, घर के काम बुता सिखाते, घर के काम ला तियाते, त आज ये लइका हा परिवार के बारे में जानतिस, समाज के बारे में जानतिस, समाज के रीति रिवाज के बारे में जानतिस, समाज के परंपरा के बारे में जानतिस। आज वो लइका रास्ता नहीं भटकतिस। आज तोर कारण ये लइका रास्ता भटके ते तोर कारण हे। आज दोनों माँ बेटी के कारण मैं जिंदा नहीं रह सकूं, ये घर ला छोड़। नहीं पूर्णिमा के बाबू, तुमन ऐसा मत करो सियान। आज तुहर बिगर जग अंधियार हवे, पति परमेश्वर होती कथे। आज मोर अंगना में रवि मंदिर के दिया जलइया ते हवस स्वामीनाथ। वैसे मत कर पूर्णिमा के बाबू। वा रे हत्यारिन, दुष्टिन पापनी, आज तोर नाम लेके आज मैं कुकुर गत होगे। आज मोर चोला में ते दाग लगास रे हत्यारिन। के हो जा पूर्णिमा। इही दिन मा देखे बर मिलिस रे कपटी। आय? इसने तो सर में मन इच्छा दिसे, इसने तो दिमाग दिसे, ओती पढ़ा लिखा है, बताई तोरे ई संस्कार दिस का वो? बता। वाह रे, वाह रे, वाह रे, हत्यारी। आज मोर चोला ते दाग लगा दिस। तोर जैसे बेटी ला जनम देते हुए ये धरती में गड़ियातेंव, मर भी जाते तिन्नी अखरतिस भैया हो। वाह। अइसे काबर बोलत हस माँ? काबर बोलत हस माँ? हत्यारिन, मोर नजर से तिहा निकल जा। तोर चेहरा देखे के लायक नहीं हे रे पापनी। अरे माँ। ते चले जा। मैं तोर माँ नो हों, वो तोर बाप नहीं। दुनिया जा, जाकर, काकर बोझा? ओ बोझा ल जाके ओकरी घर ते उतार दे बेटी। अब मैं तोर अरे पापी, ये दिन आज मोर देखे बर दुष्टी, तो आज ऐसे लइका ला तो का बता, मोर आत्मा तक खाते रे, पापरिन, अति मोला, माँ। हे भगवान, मोला मोर प्यार साथ नहीं देते रिहिस भगवान, लेकिन मोर माँ बाबूजी मन घलोक मोर साथ नहीं दिस भगवान। अब तो मैं घर के ओना काट के भगवान। अब मोला तो मरे के सिवा कोई रास्ता नहीं दिखत हे भगवान। वाह रे मोर लइका, मैं तोला तो दुनिया में लाना चाहत रहेंव मोला। फेर का करों, ए तोर महतारी जिंदा रही तब तो ते आवे ना मोर ला। जा तो कोई कर पेड़ फांसी लगा के मर जाऊं। अरे करे रहेंव प्यार तोर संग, होगे हे अधूरा। पानी बिन मछरी तड़पे, तइसे लागे। चल भइया, हमू जाबो, हमर काम हर होगे, अब हमला घर जाय ल पड़ही। काबर हमर घर कोतवालिन हमर इंतजार करत होही। धान हर लुए के लइक होगे हे कोतवाल, ते रात दिन जावत रथस कहिके। चल जाके चलना चाहिए घर तरफ। अब्बड़ मया करत रहे, अब का होगे तोला? अरे, बैरी बरोबर काबर राजा? ये नोनी। मोला काबर बचाओ भइया? अरे, तैं बोलथस कि मोला काबर बचा हस कहिके? तोला अइसे का दुख पड़ गे जेमे ते फांसी होके मरत हस नोनी? भइया। हाँ। मैं तोला काला बताऊं भइया? का बात हे? मोला मोर माँ बाबूजी मन घर ले निकाल दिस भइया। हत रे रोगही। अतका जड़ जवान लइका, काम बुता नइ करबे त तोला घर में निकालही, नहीं त का मुड़ी में बइठार के रखही वो। वइसन बात नोहे भइया। कइसन बात हे तव? भइया। हाँ। मोला मोर माँ बाबूजी मन कॉलेज पढ़ाए बर भेजे रहिस हे भइया। बने करिस बिचारा, गरीबीन मन पढ़ात रहिन ते। भइया। हाँ। कॉलेज में पढ़त पढ़त ना कार्तिक नाम के लड़का से मोला मया हो गे रहिस हे भइया। एकरे फांसी होथस रोगही। भइया। हाँ। मैं अब ना हाँ। ओ लड़का के बच्चा के माँ बनइया हँव भइया। अरे, तेहा तिही अमली वाले अस वो। वाह टूरी वाह, सुनत हस पूर्णिमा, मैं तोला बचपन से जानथों नोनी, मैं तोर बाप ला भइया कथों, तैं मोला चाचा कबे नोनी, मत रो। सुनत हस पूर्णिमा, ए फांसी होना, जहर खाना बुजदिल के काम हे नोनी। आज पढ़े हस कॉलेज, लेकिन नइ हे तोला नॉलेज। आज फांसी होके मरत हस। आज तोर ला देख के गांव के जवान बेटी मन हर सीखही। ये काम ठीक नइ हे पूर्णिमा। पूर्णिमा, तैं चल बेटी मोर संग चल, तैं मोर घर में रहिबे। कका। हाँ। मैं तोर घर में रहूं ते गांव के मन तोर बारे में काला सोचही कका? वाह पगली वाह, तैं नइ जानत हस नोनी, ए दुनिया में बाप अउ बेटी के रिश्ता हर का होथे तेला, ये सब जानथे। आज मुंह जबानी तैं कका कहत हस मोला, ओइसन कोई नइ सोचे नोनी। तैं चल बेटी मोर घर चल नोनी, चल। चुप रह पूर्णिमा, चल। चुप रह ना पूर्णिमा, चुप रह। चुप रह पूर्णिमा। मत रो नोनी। अमली अउ खाबे वो। पूर्णिमा। कका। इही में ठाढ़े रह नोनी। मैं तोर चाची ला पानी धरा के भेजत हूँ बेटा। ले चुप रह ना। ए पारो। आई का होगे मोर पोटारो? कइसे नइ मिलत तोर आरो? आई का होगे? सुनत हस? आई बता ना। हमर घर गजब दिन में सगाई से पारो। आई एकदम दिन में सगाई से? हाँ, तैं लोटा में पानी धर ले अउ वो सगा ल पानी दे दे। आई ले, हाँ या। आई, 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 ले देखे बहिनी, आई, हमर घर कोतवाल के चरित्र ला। हाँ, का होगे? आई का होगे करत हस तें, हाँ? हाँ। तोला शरम लगथे त नी लगे वो, आई? ये कइसे आय बाय बकथे जी? आई कइसे आय बाय, दे ले देखे बहिनी, कतिक अनजान बनत तेला। तोला कइसे भांवर वांवर चाबत हे? हाँ, वाह, मोर भांवर चाबे, तेल लगाबे। घुरघुरहा गतर के। ए, घुरघुरहा मत कह। हाँ, देखे हँव, देखे हँव, भइगे रहन दे। हाँ। आ ये वो एती आ तो। का ए, बोल ना। आई तो कहीं लगथे त नी लगे कोतवाल। का होगे, का आई का होगे कथा जान के अउ। हाँ। हाँ, हाँ, करत हे, अउ। देख के ते बोमियावत हस। आई कइसे नी बोमियाहूँ? हाँ, अइसे बोमियाहूँ, जानेस? आई का जानेस कथस ते, हाँ? का जानेस कथस? अरे, दुनिया घर में सगा हे, एक लोटा पानी देथे, अउ भाव भजन ल करथे। आई त तोर कहीं लगथे त नी लगे। त मोला का एक झन के रहत ले, एक झन ल उलान डरेस वो। मोर दिमाग ल खराब मत करे कर, मैं बतात हँव। आई का दिमाग खराब करत में हे? हव दाई, ये ला बाई बना के लाहँव लइका ला। एक झन के रहत ले अउ बाई बना के ला डरे कहत हे। हम नी जानत हन तोर चरित्र ला। होटल रबा देतेंव तइसे लगथे। तोर कहीं नी लगे। तोला कहीं घुरघुरहा गतर के। ए, घुरघुरहा मत बोल। भइगे, भइगे, रहन दे घुरघुरहा गतर के। नांदिया बइला सही समरत हन, तीज छरे रे। हाँ, रहन दे, रहन दे, रहन दे। ए दिया। आई का होगे वो? एला जानथस, ए कोन ए? आई मैं नी जानों ओला, ते मोर घर ले निकल वो। हे भगवान, यहू लइका ल मैं चल मोर घर रबे कहिके लाहँव, ए मोर घर ले निकाल कथे। ए पारो। आई आ मोर पोटारो। ते ओ टूरी ल मोर घर ले निकाल, तभे मैं तोर घर में कदम रखहूँ। यहाँ का कलंक होगे दाई, लइका लाबे करे त मैं घर में नी रहँव कथे। ते नी रहबे बा? आई नी रहँव। जातेच हस। आई हाँ, मैं जातेच हँव। ए, एक काम कर ना। आई का होगे? तोर मया ल मोर खिसा म गोंद। तोर कहीं नी लगे वो। एती आ। आई का होगे? आ ना या। हाँ, मान जाही कहा तबे ते हाँ। नहीं कही कहा। मैं आबेच नी करों। आ ना मोर जानेमन। आई मैं नी आवों। आ ना रे मोर डार्लिंग। आई मैं नी जाँव। हम अद्देल बना लेबो वो, अद्देल बना लेबो। धर के ले। आई मैं काबर लेगहूँ? आई मैं काबर लेगहूँ? मैं काबर लेगहूँ? हाँ, त मैं ठेका ले हँव। आई कइसे ठेका नी लेबे? तोर लइका ते पालबे, लेकिन मैं घर में नी रहँव। बड़ा कलई होगे दई। आ पारो, तोर पाँव परत हँव पारो। हाँ, मान जाही कहि कहत हँव बे। आ ना, आ ना गऊ, आ तने। आई का होगे? अरे मोर डार्लिंग। आई बता ना। ए, सुने। आई बता ना तो। ए हर जइसे सोचत हस वइसन, हाँ? नोहे वो। आई त कइसन बात हे? एला ते नी चिन्हेस? आई मैं नहीं चिन्हेंव। ये हर गरीबदास भइया के टूरी हरे वो। आई? पूर्णिमा। आई ओ ना चरिते वो। त पगली। आई? मैं हर चौकी गे रहेंव ना। हाँ? ओ त निलात रहेंव। आई? आत आत हमर खेत करा परसा रुख में टूरी फांसी होके मरत रहे पारो। आई, ता कइसे होइस हे वो? मैं देखेंव। हाँ? टूरी काबर फांसी होथे कहिके टप ले अइसे। तो कहीं नी लगे वो। अउ धर के लाहँव पारो। आई मोर पोटारो। बने बने होगे नी, दोनों झन के फांसी में हो जातिस सारो। आई? आई बता ना। तैं ओ लइका ला बढ़िया सुग्घर अकन खाना वाना खिला। आई हाँ या। खाहे नी खाहे ते जा घर तनी लेके खाना खिला। आई ले, ठीक हे कोतवाल। अब मैं जाथों सरपंच पटेल ला बुला के ला। आई आ जा। चल, चल। आई ए नोनी। हाँ, काकी। आई सुनत हस या। ते कतिक जान के आस ना, कतिक जान के नहीं आ। ले चल घर डहर, खाना खाबे या। चल, सरपंच घर जा ले ले पहिली। ये सरपंच, ये सरपंच। हेलो। ए सरपंच। कोन हे? I am कोटवार। कोन हे सारा सारा कहत हे? जय राम, जय राम। जय राम। का सारा पंच हे? कइसे बात करथस यार, सियान होके? का आती पर कोतवाल? हाँ। तो बोले के भी तमीज नहीं है। कइसे जी? अरे कइसे बोलना है बड़े के साथ, इसे तमीज नहीं है। अरे सारा पंच तो के हो? हाँ, तो मैं तो सारा हँव, ते मोर भांटो हस, हे नहीं? हो, मैं सारा कहत हँव। ए सारा पंच, ए सारा पंच कहा? अरे हमर सेचान पहाड़ी में कतिक वार्ड हे? कतिक हे इहाँ? 10 वार्ड हे। 10-12 वार्ड हे नहीं? हाँ। अरे जम्मो वार्ड के एक एक झन पंच। पंच। अउ सबो मिला के एक ठन सरपंच। हाँ। मने सारा पंच के सरपंच। अउ ये बोले हे? हाँ जी। का कोतवाल तहूँ घुमा के बात कर, का बात हे तेला बता, चल। बात अइसन हे गा। हाँ। अरे हमर घर कोतवालिन झगरा मता दे। तुम्हर घर तो रात दिन झगरा। अरे साल में दू बेर तीन बेर तुम्हर घर समझाए त जाथन जी हम मन। अरे कइसे करबे रे भइया, हाँ। हाड़ी रहिथे, थेस लड़थे कथे। हाँ। हे नहीं? त कइसे नहीं मानो कथे? नहीं। नहीं, मानही गा, सियान मन समझाहू त काबर नहीं मानही? मानही, मानही। मानही। हाँ, हाँ। त ते इही में ठाड़े रह, मैं पटेल ला पटेल बला के ला तो। कहाँ गई? इनके मारे हलाकान। ए पटेल। हेलो। वाह, काय कोतवाल? जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। मैं कइसे आना होइस गा? आपे मन करा आय रहेंव। काबर? हाँ, हमर घर कोतवालिन झगरा करत हे मोला गा। तुम्हर घर कोतवालिन झगरा करत हे? हाँ, हाँ। काबर अब्बड़ झगरा होथे जी? अरे उही तो मोला समझ में नहीं आथे, त दू बात समझा दिही, सियान हो गाँव के ते, अइसे कहा। अइसे का? हाँ, हाँ। ले चल त। चल, चल, चल सरपंच। सरपंच, चलो। राम राम। राम राम, राम राम सरपंच। चल, चल। एकरे घर रात दिन तो ले चल त। मारे हलाकान हे। चल। चल। ए, पारो। ए, आई, का होगे? एक काम कर, सियान मन आगे हे। आई, आगे या। अउ वो टूरी ल पानी धरा के भेज। आई, हाँ या। हाँ, ले जल्दी। आई, ले मैं भेजत ना। आई, हाँ। ए नोनी। आई, सुनत हस या? आई, सरपंच भैया अउ पटेल भैया आगे कथे या। ए ले लोटा में पानी धर के ले चल या। आई, पाँव परत भैया। खुश रह, खुश रह। पाँव परत भैया। ए, पटेल। हाँ सरपंच। एती आ तो। सुन ना। हाँ। देखे हस? कोतवालिन ह तो पाँव परिस ते समझ आत हे। हाँ, हाँ। लेकिन एक झन अउ जो पाँव परिस। हाँ। आई माई। ओला मैं समझ गेंव। अइसे का? उही आय एकर झगरा के जड़ हे। झगड़ा के मेन कारण इही हे। उही आय। एक कोतवाल के आदत खराब हे। खराब हे। ओकर सेती कोतवालिन ओ लड़थे। हाँ। ओकर हमला बार बार बला के लाथे। अब ये कोतवाल हमला ठग झुक करके बलाथे। बलाथे। अरे खुदे कोतवाल के आदत ठीक नहीं हे। चल, घर जाबो हम मन। या। अइसन। का होगे जी तुमन, कइसे? सुन ना कोतवाल। हाँ। अरे देख। हाँ, हाँ। कोतवालिन ह लोटा म पानी धर के आइस, पाँव परिस। हाँ, हाँ। वो तो समझ आत हे। हाँ, कोतवालिन हे। हाँ, कोतवालिन हे। हाँ। ओला हमू जानथन कइसे सरपंच? जानथन का। अउ जो एक झन अउ पाँव परिस, ते कोन हे? हाँ, त उही, ओकरेच बर तो। हाँ, अच्छा, समझ आत हे, उही झगड़ा के कारण हे। बस, बस। आया पटेल भैया, उहीच बात हे गा। हाँ, उहीच बात हे। उहीच बात हे। देख, देख। हाँ, अब समझ गेन। ते चुपचाप आई, का होगे? ए कोतवालिन, ए मेर खड़े होते हैं। ते। आई, का होगे? ए, कोतवाल। कोई आदमी एक ओती चल, ओती रहा, चल। अउ इही में पूछे पूछ करत हस। ओ मेर खड़े हो, हम पूछत हन। ए कोतवालिन। आई, का होगे भैया? जइसे जइसे एकर उमर ह बहात हे नहीं, हाँ? तइसे तइसे एकर आदत आचरण ह खराब होत हे। हाँ भैया, आप मन के बात ह सही, आई। हाथ का, ए, एक बार हो। आई, का होगे? ऊपर जा रे। या। तो कहीं नहीं लगे वो। बात ह तुमन बोलत तइसन बात नो हे गा। त कइसन हे कोतवाल? अरे वो हर गरीब दास के टूरी हरे। अच्छा। वो हर फांसी होके मरत रहय, वो टूरी ह। ये गरीब दास के टूरी हे गा? अब उही हे गा, अरे देखे कहत रहेंव ना। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। उही टूरी के बात हे। हाँ। वो हर फांसी होके मरत रहय। मैं देख परेंव ओला, चौकी लात आत गा। अच्छा, त चौकी लात रहे। हाँ, हाँ। मैं कथंव काबर मरबे रे लइका, का बात हे, का नहीं, त मैं गाँव के दू झन सियान ल बलाहूँ, ओकर बाद तो निराकरण हो जाही। अच्छा, समझ आ गे सरपंच। अब समझे। ये जइसे चौकी से वापस होत रहिसे, हाँ, हाँ। बीच रास्ता में वो टूरी फांसी लगत रहिसे, हाँ, हाँ। एला मते वो बचा के लाय हे। हाँ। हमर वइसने त कहत हे यार। साफ साफ वइसने बोलना चाहिए ना तोला, कइसे सरपंच? हम तो अइसने बोलत हन गा, तुम्हर सोच गलत हे। हमर सोच, ये कइसे उल्टा पुल्टा गोठियाथे सरपंच? नहीं जी, तुमन जइसन सोचत रहे, वइसन बात नो हे। नो हे ना? हाँ, अइसे ए कोतवालिन। आई, का होगे भैया? ओ टूरी ल बला। आई, ले मैं बुलात हंव ना। आई, ए नोनी। का बात हे, काबर लइस, काबर फांसी होत रहिस? आई, सुनत हस या? ये गलत पूछना। तोला पटेल भैया अउ सरपंच भैया बुलात हे या। आई, जेन बात सही होही ना, तेला तें हा बताबे या। ए पूर्णिमा। हाँ कका। ए मन हा गाँव के सियान हे बेटी। हाँ। ते डर्राबे भर मत। हाँ कका। साफ साफ बता नोनी, का बात हे? चल पूछो गा। हाँ, सब पूछत हन, चुपचाप रहो इही में। हाँ। ए, त ते हरे पर महिला वर्ग म नी रहस। वाह। सरपंच करे खड़ा होबे। अरे रहा तो कोतवाल। ए, कोतवाल के बात एक काम करथन, पूछन दे, चल, चल, हम जाबो। ले पूछ। दादा। अरे ऐसे कर, पटेल, चल तो ते, हाँ। ए मेर खड़े हो, कोतवाल, ए मेर खड़े हो। हाँ, चल ठीक। चल पूछ गा, चल गा। अरे मैं पूछत हंव। पूछ। अरे यार, सरपंच, सियान होथस, कम से कम सोचे करना यार। एकर सियान, सियान जइसे रथे गा, एकर खड़े हो दादा, अइसे। देखत हस का बला ले, उठे नहीं आथे। ए सरपंच। याद नहीं हे यार। हाँ, चल बता नोनी, ते काबर फांसी लगत रहे? मोला पूछिस भैया? हाँ। मोला तो मोर माँ बाबू मन जीवन बिल्कुल डरा मत, दिस भैया। रहा तो का? मैं ओकर से जल गा थोर से। ते चल चुटुर चुटुर। कहिके। हाँ। कहीं बात ला बीच में फांकत हे। चल, पूछ गा। तोर माँ बाबूजी तोला घर से निकाल दिन। हाँ भैया। त काबर निकालिन? भैया, ओमन तो मोला कॉलेज पढ़ाए बर भेजे रहिसे भैया। अच्छा, कॉलेज पढ़ाए बर तोला भेजे रहिन। हाँ। तब का होइस? कॉलेज में पढ़त पढ़त ना मोला कार्तिक नाम के लड़का सन मोला मया हो गे रहिसे भैया। अच्छा। ए, सरपंच, अइसे दूरिहा हो ना। या। हाँ, ले। ए, कार्तिक कहाँ, तुंहरे घर के का? सुन ना सरपंच। वही ते देख। ये मोर डहन आ ना। चला, एती आ ते, हाँ, चल। ए मेर खड़े हो। लड़की के कहना ये हे सरपंच, हाँ। कि ये हा, एकर माँ बाप मन ह एला कॉलेज पढ़े बर स्कूल भेजे रहिन। भेजे रहिन। और कॉलेज में पढ़त पढ़त, हाँ। कार्तिक नाम के लड़का सन मया हो गे। वो दे। मया हो गे? हाँ। हाँ, साफ बता नोनी। ले, अब बता नोनी। डरा मत। ओकर बाद का होइस? हाँ, वो ना सियान गाँव के, चल एक बता, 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 बता। भैया। डरा मत। अब मैं ना वो लड़का के बच्चा के माँ बनई हूँ भैया। अच्छा, कार्तिक के। बड़े पापा कहीं लगा। पटेल। रहा तो कोतवाल। नहीं। बड़े पापा कहीं एला। ये का कहाथे सरपंच? हाँ। कि कार्तिक नाम के लड़का सन मया हो गे। हाँ। और ओकर बच्चा के माँ बनइया हों कहाथे। नहीं तो ये मोला फांसा, मोला। अरे सुन ना। नहीं कहा। आहो तो सुन सरपंच। हाँ। अरे कम से कम थोड़ा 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 चल ही जी। देख कोतवाल। हाँ। बात एक ठन अइसन हे। का बात हे गा? कि ए गांव में, हाँ। सरपंच के नान्हे भाई के नाम कार्तिक हे, एला हम जानथन। मोला शंका हे गा। अउ पूरा पंचायत जानथे। जानथे। अउ नहीं हे। अरे हाँ तो खेल मजा ही। हाँ, हाँ। हे नहीं? जरूर हे। ये सरपंच बहुत सेखी मारथे। हाँ। अब एकर सेखी ल उतारना हे। उतारना। अउ मोला पूरा डाउट हे, मोला पूरा शंका हे। राहुल पटेल। कि भाई एकरेच ए। हाँ, हाँ, अब मजा ही, हाँ। चल, चल, चल। वाह, मैं जानत हों गा तुमन ना चुनाव पहिली भी मोर साथ नहीं देव, दोनों झन जाने। देख, तारीख तुमन मोर बर पानी लगाहू। सरपंच साहब, मोर बात ला सुन ले। कार्तिक तोरेच भाई के तो नाम नहीं हे। नहीं हे, वही। ये गांव में कई झन कार्तिक हे। हाँ, वैसे को हवे नहीं भाई? हाँ, हाँ। हाँ। ओकर बाद का होइस नोनी? बता नोनी, साफ साफ बोल। भैया, ए हो ना। वो तो मोला छोड़ के चल गे भैया। अच्छा, एक काम करथन कोतवाल। आय? एकर माँ बाप मन हा एला मार पीट के निकाल दिस। घर ले निकाल दिस। अउ कार्तिक नाम के टूरा से एकर मया हो गे। हाँ, हाँ। अउ ओकर बच्चा के माँ बनइया हे। बनइया, हाँ। एकर कारण माँ बाप हा निकाल दिन। निकाल दिन। तो सबसे पहिली, हाँ, हाँ। एकर माँ बाप ला घलो बलाथन। हाँ, हाँ। ओकर बाद सरपंच साहब, पहिली आपके भाई ल बलाबो। अब बला ले ना भाई, तोर बर साथ हे जी। मोर भाई पर पूरा विश्वास हे पटेल। अब बुला ले। अमली वाले हो? हाँ, कका। ए कोतवाल, ए तीरा, चल। तोर भेज दो गा। ले कोतवाल, जा पहिली एकर माँ बाप ला बला। जा बला के ला। त सरपंच, ओए। अइसे कर ना, पटेल सन बइठो आप मन ह। ए करा। यहू ई करा गिजिर गिजिर। सेती जबे। ले ठीक हे, मैं बला। ले बला के ला। ले जा, जा। कहाँ हे टूरा, कोन जानी? अरे कार्तिक हवस का रे? ए टूरा! ए कार्तिक! पाँव परत कका। खुशी रह। अरे, ते अतना जल्दी जल्दी में कहाँ जात हस गा? अरे, मोला के? हाँ? अरे, काली तिवारी हे। हाँ, हाँ। तो मैं दुकान डहन जात रहे हूँ। अच्छा, बात अइसन हे बाबू रे। हाँ। जादा का लंबा चौड़ा गोठियाहूँ, हे नहीं? बता ना गा। साफ साफ बताहूँ त समझबे। हाँ। ते जानत हस सरपंच ला, तुँहर घर भाई गा। हाँ, हाँ। अब वो हर पाँचवीं छठवीं पढ़े। वो तो बात सही हे कका। अब वो तुँहर परंपरा चलत आथे तो ओकर आदत व्यवहार, तुँहर आदत व्यवहार ला देख के सरपंच बनाई दे। बनाई दे, हाँ। अब 15 साल हो गे बेचारा। हाँ। करत हे ते ह गा। हाँ कका। ये दारी अइसे उटपुटांग कागज आइस हे जनपद ले, पूरा इंग्लिश में लिखाय हे। अरे जनपद ले कागज आहे, वो भी इंग्लिश में? इंग्लिश में। हाँ, तब? वो सरपंच पढ़ नहीं सकत हे। वो तो बात सही हे। त जा हमर घर भाई ल बला के लाबे कि मैं कहेंव बढ़िया हे बाबू, बने पढ़े लिखे हे। हाँ। हाँ, त चल गा ओकरे बला के, चल, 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 चल। सरपंच। हाँ। आगे। पाँव परत भैया। खुश रहा। पाँव परत कका। खुशी रहा। ए दे, ले, पटेल पूछ तो। रुक ना। अउ लड़की के माँ बाप? नहीं गे हस का बलाए बर? हाँ, ठीक हे, ठीक हे, जात हँव, जा। ए, कोतवालिन, हाँ। आ तू। जा तो डोकरी डोकरा। तोर कहीं नहीं लागे। आओ। ए कोतवाल, हाँ? ए कोतवालिन ह जाही, हाँ। अउ ते ह घर में रबे। हमन आहन तेकर सेती तोर शक ही मार डरथे तोला। ते जा, चल, ए कोतवालिन, ते ए मेर चुपचाप खड़े रहा। त वो हर वो करा चुपचाप रही, त ते ओती नइ रहस गा सियान। मैं जात हों गा सरपंच। अरे जा। अहू डोकरा टिरहा गतर के हे, चांद डोकरा कर का करत हे? ए गरीब दास! ए, कोन रे? या। जय राम बाबा, जय राम। वाह, जय राम कोटवार। अउ सियनहिन कहाँ गे गा तुँहर घर के? घर में हवे। आई काय कोतवाल? टोंटा म कीरा परे हे। अरे, कामे कीरा परे कथस, त सरम लगथे बाबू। वइसन नी काय? वइसन नी कहाँ बाबा के दाई, डोकरी के दाई, तोर आवास पास होगे। मोर आवास पास होगे। मोर नाम से भरा रहे हो या। सुनत हस डोकरी दाई? काय? बाबा, हाँ। मैं जनपद में गे रहेंव नहीं गा? हाँ। डोकरी संग आय रहे। डोकरी संग आय रहे रे। वाह रे, ना जातिया नहीं तो। डोकरी टंगा दिस हे, डोकरी के नाम से वो बैनर टंगाइस हे कहि दे। हाँ, डोकरी के नाम ह टंगाय रिहिस गा। अइसे नहीं कहा रे अंधरा। त डोकरी टंगाय रिहिस कहिके। अच्छा। हाँ, हाँ। जियो टैग करे साहब आहे। अइसे? अउ तुमन ला दोनों झन ला बलात हे। अइसे हे का? जा तू। चलो। अइया डोकरा। का होगे? का होगे? हाँ। सुनत हस या? हाँ, बता ना। हमर आवास आगे कथे। हाँ, आगे त कहाथे। हाँ, एकदम खुश हों ईमान से। अरे, त कइसे खुश नहीं होबो? एक तो बुढ़ापा पना में तो आवास आहे। अई ते बनाबे मसाला। हाँ, हाँ, हाँ। अउ मैं डोहारहूँ ईंटा। हाँ। अउ मैं भरहूँ पानी। वाह, अच्छा जमा हो। चलो, चल। कहाँ के हो? कइसे खखवास? अई चल डोकरा आया। सरपंच। हाँ। अरे कोटवार, ए ढाया रे। आगे, आगे, हाँ। ए ढाया। काय गा? तोला एकाध गोटानी मार खाय ल भाहे का रे? काबर? हैं? काबर? एकर करे काबर लाहस मोला? यही जियोटेक वाले। यही जियोटेक वाले रे? हाँ। अरे अंधरा, जेन हा मोर मेछा पाक गे, हाँ। बाल पाक गे, हाँ, हाँ। आज तक के मोला पेंशन नहीं मिली। उधर तो पेटोरी करत तक देख जा। हाँ। आज तक के तोर पेंशन नहीं मिली। यही टेंशन हे मोला। यही टेंशन। हाँ, हाँ। मैं हाँ वो। वाह। ये टेंशन। जब ओतिक दिन ले ते नहीं दिलाय, तभी दिलाबे रे, मरे के पहाड़ों में। काम ला तो बनान दे वो। हाँ, उलट मौका तो। एला का, एला, एला, चिड़चिड़हा ला। दुनों, दुनों वइसने हो। जस जस बुढ़ा तस तस तुहर ए गोपाल, ए गोपाल। ले लहन दे। ओ बुलाओ ला एती। ओ दुश्मनी मोर था ना, त कहिए, एकर बात पर दुश्मनी रही जी। अच्छा, चुपचाप रह गा बाबा, ई करा। हाँ, चल, ले बोल गा। पटेल, ले आगे, तो। आगे। बुला तो। अच्छा, एक अच्छा, हाँ। लड़की के माँ बाप घलो आगे। हाँ। सरपंच के भाई कार्तिक घलो आगे। आगे, आगे। एक काम करथन। हाँ। अब लड़की ला हाँ। पानी धरा के भेज। हाँ, हाँ। कि वास्तव में लड़की पहचानथे कि नहीं पहचाने। ए, कोतवालिन। आई का हो गया? पानी धर के ला तो। आई के झन अउ सगा गे? तीन झन हे। आई तीन झन? ओकरे त पानी ह तुरक जाही वो। त मैं कांवर में नी लाहूं। तो कहीं नहीं लगे। ए, मैं ओकरे बर केहेंव। ते मानेस नहीं, छेरछेरा पुन्नी के दिन पानी मत देवो केहेंव। आई मैं दे परेंव या। चलो, टूरी पानी आई ले मिलाना तो ना। आई ए नोनी। आई सुनत हस या। आई अउ सगा हे कथे या। ए गोपाल, चुप देखत रहा। हम देखत हन दादा। हाँ। एक तू ही वो लड़का आई ए कोतवाल। जिससे मैं आई ए बात कइसे करत हे वो? करती तो शरम नहीं लगे? गोर गोर हा। जिससे मैं प्यार करती। लगे घोर घोर हा। आई ए कोतवाल। आई ए कइसे हट गे वो? सुन ना। हाँ? मैं समझ गया हूँ। देख, सरपंच। ते मोर भाई ऊपर शक करत रहे। हाँ। मोर भाई ऊपर पूरा विश्वास हे केहेंव तोला। हाँ, हाँ। देख, लड़का हा लड़की नहीं पहचानिस, अउ वो अंदर से बाहर होगे, देख ले। हाँ। हव गा। दाजी। नहीं करे हे तोर भाई, गलती नहीं करे। कहाँ गलती करतिस, ते मेर रतिस जो हा। ठीक हे गा। ए नोनी, उठ तो, उठ लइका। ए लोटा के पानी नहीं, ओ दे सियान सियानहिन मन घलो आहे, बिचारी गरीबिन हा, दे दे। ए ढाया रे, ए ढाया, ए ढाया, ए! बार बार मोला ये डहर घिसोलथस, वो डहर घिसोलथस, सियान आदमी मार डारबे का रे। कैसे हो गए? कैसे हो गए करत? हैं? ये का ये है? हैं? ये है का है? टूरी ताय का? हैं? टूरी? अरे जेकर थोथना म नहीं देखों के, तेकर कर अउ लागथे काबर बेईमान? डोकरा ला देख, बुढ़त काल में। बुढ़त काल में एक आध दिन चमकाथों ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये के। जेकर सगर नहीं देखों का, देखा मुर्दा रे, नहीं तो मोर आगू मा के। चल, चल, चल। कोतवाल। मार टिक, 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 टिक भागत हो। काबर? काबर नहीं जाबो? कैसे घेचिया के मार डारबे का रे? सियान हो गए। सियान आदमी ल घेचिया के मार डारबे। मैं ढकियात नहीं हों बाबा, डेना ल धर के ला हों ते काबर भागत वाह रे, वाह रे, वाह रे। आज के जमाना ही उल्टा है रे बाबू। सियान। हाँ। देखत हों, देखत हों, तुंहर सियानी ल देखत हों। लइका हर जांग में मैला करथे नहीं, ओला काट के फेंके नहीं जाए कथे सियान, हाँ। ओला रगड़ के धोए जाथे। हाँ, हाँ, हाँ। तोला देख, हाँ। तोर उम्र के साथ में तहूँ भसकत हस। हाँ, देखत हन बाबू, तुंहर सियानी ल देखत हन रे। चुपचाप। चला, पटेल, एती आ। कोतवाल तहूँ आ। हाँ, सरपंच। देख, मोर भाई गलती नहीं है, है रे भाई? हाँ। आप मन के सामने में दिख गए। अब लड़की ला अउ का पूछना है तो पूछ सकत हो। नहीं देख, बात ऐसा नहीं कोतवाल। हाँ। हम जब तक लड़की ल नहीं पूछबो, तब तक बात ला आगे नहीं बढ़ान। नहीं बढ़ान जी। है नहीं जी? हाँ, हाँ। ए, पटेल, मोर एक ठन अउ बात रहिस। हाँ कोतवाल। मने ओमन ऐसे देखी देखा होइस नहीं गा। हाँ, हाँ। अउ टूरा ऐसे थोड़ा से अटियात रहिस। मोला शंका जात हे। अरे महूँ ल पूरा विश्वास हे का इहीच कार्तिक होही। होए। अरे कोतवाल ल रहिस का शंका मोर भाई ऊपर, मैं जानत हों। हम तो जानत। अरे लड़की पूछना का पहली। अरे देख ना सरपंच, हाँ। सुन ना कोतवाल। हाँ। अरे का सच हे का झूठ हे? हाँ। अरे दूध के दूध, पानी के पानी होही। हाँ। हम लड़की ला पूछे बर का हर्ज हे? हाँ, पूछने का। पूछ ले ना। हाँ। देख सरपंच, तोला तो कोई डर नहीं है ना? नहीं, नहीं, मोला का मतलब है? एक पैसा डर नहीं है। ए, पूर्णिमा, हाँ, चल नोनी। ए, सुन नोनी। पूछ गा, पूछ गा सियान। इही लड़का हरे का? हाँ भैया, इही तो हरे कार्तिक। कैसे कोतवाल? है, इही हरे कार्तिक। लड़की कहना है इही कार्तिक के। सरपंच, इही हरे कार्तिक, अमली वाले। ए देख। हाँ सरपंच। कोई भी लड़की हे, ए आय कहे ते पतिया लेबे का? नहीं। ओकर कोई प्रूफ होना चाहिए। देख, जब तक कोई सबूत नहीं मिलही, हाँ। तब तक हम कैसे विश्वास करबो जी? हाँ। बात ऐसे है यार सरपंच। हाँ, हाँ, ये कोतवाल। बात हर हम रात भर बिल्होरबो, बिल्हराते रही। बिल्हराते रही। एकर ले मैं सरकारी आदमी हूँ। हाँ। मोर अधिकार है थाना जाए के। है नहीं? हाँ ना। मैं थाना में रिपोर्ट करता हूँ। ऐसे कर। अब जे दिन पुलिस आही नहीं, ते दिन दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही। ते जा थाना। हाँ, हाँ। अउ मैं ये लड़की मन से रथों। हाँ, ठीक है। अब हो सकता है अगर थाना वाले जात हस, हाँ। अउ थाना वाले अगर आत हो कहीं, हाँ। तो ओला धर के आबे। ठीक, मैं जात हूँ। चल जा। हाँ। कोतवाल। हाँ। हमर गांव के केस है। अच्छा। छोटे रहे, बड़े रहे। तो यही साफ साफ नहीं बताते जी। रुक ना गा। आज तक के थाना कचहरी तक नहीं गए हे। हाँ, हाँ। हमर दादा परदादा से गांव के सियानी करत आत हन कोतवाल, है ना भाई? हाँ, हाँ। एमे न्याय सही होत हे अउ सही करत आइन। अरे साफ बात हे गा, जे गांव के सरपंच, पटेल अउ कोटवार मजबूत हे, हाँ, तो गांव ह मजबूत रही। मजबूत हे। सुन ना सरपंच, हाँ। बात एक ठन अउ हे। हाँ। देख, अब लड़की तो कहाथे इही कार्तिक के। हाँ, तो काकर घर के कार्तिक के, कहीं ओकर माँ बाप के नाम बताए होही, पूछबे। हाँ ना। ये पूछ तो भला। पूछे में का है? पूछ सकता है कार्तिक। देख लो, देख नोनी। हाँ भैया। वो कार्तिक तो बताइस होही ना अपन परिवार के नाम, माँ, बाप, भाई। हाँ भैया। कैसे टाइप के बताए रहिस हे? वो तो कहत रहिस कि बचपन से ओकर माँ बाप गुजर गे कहत रहिस भैया, लेकिन ओकर पालन पोषण करे ना ओकर भैया राजकुमार नाम हे अउ गांव के सरपंच हे। देख सरपंच। डरे नरे नरे ना ना। अब समझ आ गे सरपंच। लड़की के कहना ये हे कि बचपना से माँ बाप मन ह स्वर्गवास हो गे अउ एक झन ओकर बड़े भाई हे जेकर नाम राजकुमार हे अउ पंचायत के सरपंच हे। एकर मतलब जाहिर होत हे कि इही कार्तिक तोर भाई हरे। हाँ। ठीक हे पटेल, मैं मोर भाई ला भी पूछ लेथों। पूछ ले, पूछ ले। अरे पूछे में का हे, चल पूछ ले। काबर हमर गांव के कोई भी केस होय, अपन गांव में ही होना चाहिए। होना चाहिए, हाँ। थाना कचहरी तक नहीं जाना चाहिए। आज तक नहीं गए थे, अभी काबर भेजबो जी? चल ठीक हे ना, पूछ ले। ए भाई कार्तिक। हाँ भैया। एती आ भाई। का होगे भैया? देख, कार्तिक। हाँ भैया। आज दादा परदादा से ये गांव के सियानी करत आएन कार्तिक। वो सही बात हे भैया। मगर मोर सर ऊंचा के ऊंचा रहिस हे कार्तिक। हाँ भैया। आज तोर कारण नीचा होही बोलते समझ कार्तिक। मैं तोला पूछत हंव, बात ला सच सच बताबे मोर भाई। का बात हे भैया, साफ साफ पूछ ना गा। भाई कार्तिक। हाँ भैया। जे लड़की तोला पानी दिस, ओ लड़की ला चिन्हथस का? का बोले भैया, जो अभी पानी दिस ते वो लड़की के बात करत हस भैया? हाँ। अरे वो लड़की ला मैं नहीं पहचानों भैया। मोला पूरा विश्वास हे मोर भाई तोर ऊपर। हाँ भैया। फिर भी ये गांव के केस ह बाहर जाने वाला हे कार्तिक। एक बार तोला पूछत हंव, अगर ये सच बात होही तो सच बता, नहीं थाना कचहरी तक तोला घसीटहूं कार्तिक। नहीं भैया। भाई। थाना कचहरी मत जा भैया। अरे मैं कतका झूठ बोलहूं भैया कि वो लड़की ला मैं नहीं पहचानों कहिके, लेकिन सच बात तो ये हे भैया, वो लड़की कहाथे ना, वो सही बात हे भैया, मोर से बहुत बड़े गलती होगे भैया, मोला माफ कर दे गा। उठ जा कार्तिक। पटेल। हाँ सरपंच। अब मोर पास बोले के कोई शब्द नहीं हे पटेल। देख सरपंच, अब तोर भाई कार्तिक के तो बिल्कुल अपन गलती ला स्वीकार करत हे। हाँ। लेकिन सरपंच, हमन तोला अच्छा टाइप के जानत रहे सरपंच। आज कैसे कोतवाल? हाँ, हाँ भैया, हाँ। 15 साल तक तोला तीन पंचवर्षी, हाँ। तोर आदत, आचरण और व्यवहार ला देख के सरपंच चुन के लात रहेन। हाँ। लेकिन तोर छोटे भाई कार्तिक हर इतना बड़े गलती करिस, इतना बड़े अन्याय करिस, ये सरासर अन्याय हे सरपंच। सरपंच, कोई भी गरीब किसान के लड़की ला बिगाड़ के ओकर जिंदगी ला बर्बाद कर दिस तोर भाई कार्तिक हर। ऐसे टाइप के नहीं होना रहिस सरपंच। पटेल, अब जो भी सजा देना हे, जो गलती करे तो ओला सजा मिलही। देख सरपंच, जिस टाइप के ओकर भविष्य ल बिगड़े हे, हाँ। ओसने टाइप के ओकर भविष्य ला बनाए बर पड़ही सरपंच। बनाही, पटेल साहब, अब कैसे करही? कोतवाल, हाँ। एक काम करथन। हाँ, हाँ। लड़का तो अपन गलती ला स्वीकार कर लिस। कर लिस, कर लिस। और ओकर बड़े भाई सरपंच घलो गलती ला स्वीकार करत हे। स्वीकार कर डरिस। अब वो लड़की के जिंदगी ला बर्बाद होन नहीं देन। नहीं देन। ओकर कोई भी सब जिंदगी ला बना के छोड़बो। छोड़बो। तो एकर ही ओकर माँ बाप ला पूछथन, ओकर का विचार? का विचार हे, पूछ ले। ए बाबा। हाँ, का बात हे? अब जैसन भी गलती करिस लइका हा। हाँ। अने टूरी हे तुंहर घर के गा? हाँ। ओकर तो प्रूफ होई गे। हाँ। त तोर का विचार हे, शादी करतेन का कहत रहेन गा? देख बाबू कोटवार। हाँ। एक तो हमन पढ़े लिखे नहीं हन। अच्छा। हमर पास उतना समझदारी नहीं हे कोटवार। हाँ। काबर के अशिक्षा के कारण हमन हा नहीं समझ पाथन कोटवार। हाँ। जैसन चार झन बनहू, हाँ। वैसन हमन ला मंजूर हे कोटवार। ये दे बात ला सोना आना कने सियान। पर बात एक ठो हे कोटवार। का बात हे गा? जात पात ला घला देख लेहू ददा हो। अरे भाई, ते का जात हस सियान? हैं? ते का जात हस? अरे मैं हलबा हूँ। ये हा हलबा हे बेचारा हा। मैं आज तक के दुनिया में देखे हूँ दाई हो। आओ, दुए ठन जात के देखे हूँ, एक ठन टूरी अउ एक टूरा। ये साले बीच में हलबा कहाँ हड़बड़ात आगे गा? सियान, हाँ। ये दुनिया में दुए ठन जात हे गा, एक ठन टूरी अउ टूरा, ते कहाँ बीच में खुसरत हस गा? अरे बाबू, हाँ। अरे त एके जात के रही तभे तो बनही गा। अरे टूरी टूरा सन के नहीं बनही जी। हाँ? टूरा टूरी सन नहीं बनही। अब देखो, तुम चार झन जैसन बनहू ददा हो, मोला मंजूर हे। ये दे बात ला समझदारी से करे। सुन ले कोतवाल। हाँ। लड़की के बाप के घलो मंजूर हे। हाँ, हाँ। एकर मतलब, हाँ। इही चार समाज में, अच्छा। इही चार गंगा में, हाँ। ये माता जी के मंदिर में, हाँ। ये लड़की और लड़का के शादी होना चाहिए। होना चाहिए। अब हम दुनिया भर बामन और भटरी खोजे बर नहीं जान। हाँ, हाँ। शादी संपन्न करे बर आथे अब। अरे कैसे करबे नहीं, काम सरकाए बर तुम्हें बड़े बड़े काम लग। तो चल जल्दी, इकर मन के दोनों झन के शादी ला संपन्न करा। हाँ। ए कोतवालिन, ओ। आई का हो गया? ते ह बन गे ढेड़हिन। आई, अउ ते बन गेस ढेड़हा। ढेड़हा। आई, अच्छा काम जमिस त। आओ, तुंहर मन के काम अच्छा जमिस हे। आई, ते बन गे ढेड़हिन, ये बन गे ढेड़हा। तोर बर हूँ फुल पैंट कपड़ा, आई, अउ एकर बर हूँ लुगरा, है नहीं? आई, ये बनेच के बात हे सरपंच भैया। चल तैयारी कर। आई, चलो। आई, चल गुड्डू। आई, नोनी। आई, चल या। आई वो, आई ले ला ना तो। चल, आ जा, आ जा। आ, चल। ये दे, चल धरा। सुनत हस कोतवाली? आई का हो गे वो? पूरा जुगाड़ हो गे। आई पूरा जुगाड़ हे। कहाँ जुगाड़ करके रखे हे? आई त तोर कहीं नहीं लगे वो, आज ले नहीं जानस। अरे, अतिक बड़ कार्यक्रम करत हन, ओकर पवित्रम पवित्रम करे बर। आई त ते काबर टेंशन लेथस? हाँ, ला, ला। आई मैं तो रखे हों या। ला। आई ये ले। चलो। तोला कहीं नहीं लगे वो। चल, ठीक है। ए, ए बाबू रे, बने देखत रह टूरी ला, हैं? अउ जइसे मोर मंतर खतम होही ना, टप ले ओकर घेंच में अरोबे ओ खड़पड़ी ला। हैं? चल, एला अइसे धर। अइसे धर बाबू रे। अउ ते आरती ल घुमा ना। मैं बताहूँ तोला। आई त तोर कहीं नहीं लगे। हाँ। ते अभी महाराज बने त ते नहीं बताबे, त मैं बताहूँ ओला वो। नहीं जी, कम से कम तो ले थारी ल ते धर, ए ले फूल ल ते धर, नोनी हार ला। देखो, मैं मंत्र पढ़हूँ ना, तभे डालना, नहीं तो मत डालना है। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः। ओम शुक्ल मासे मंगल मासे गौ मासे कुकरी मासे बधिया मासे कुशिया मासे। आई तोर कहीं लगे त नहीं लगे हो। अरे यार, ए, मोर पुस्तक ला देखा वो। आई त मैं उही लिखा देस वो। देन, देन, देन। आई ये ले। आहा, लाल करहा, चल करहा ले गे सामान ला वो। हरदेव 15 किलो भांटा, दयाराम। त तोर कहीं लगथे त नहीं लगे वो? हैं? छट्ठी तुहरे घर मना लेबो, है नहीं? आंधरी नहीं तो उल्टा धरा दे हे साले। आई त ते सीधा नहीं धर सकते हो। मंत्र फड़क हो गिसे। आई ले जल्दी पढ़। ले चलो नोनी हो। ला ला ला। हम नहीं। हाँ। ते नाचत रहा, हमन जात हन तुहर घर ले, अब हमर काम हो गे। हो गे। हाँ, ले चलो भाई, चलो। ए जी। हाँ? काय? त सब हो गे, जोहार भेंट, हाँ। पाँव पलेगी। वाह, सब हो गे, ते नाचत हस जी। त मैं का बिगाड़े हूँ जी? या। हैं? ते नाचत रहे, त नहीं परी। अरे बाबा, खुशी में कोई दुनिया नाचथे यार। अइसे का? ए, तो पाँव परी, परी है, हो। ए, भाई कार्तिक, अब तो कका घलो पाँव पर ना का? कइसे? खुशी रहा बाबू रे, जुग जुग जियो, खुशी रहा नोनी, जुग जुग जियो। आज ले तुमन डौकी डौका हो गे रे। हाँ? अरे, कइसे ये ते बोलथस कोतवाल? हाँ, हाँ। अरे आय ओइसन आय बर, हाँ। फेर ओइसन नहीं कहे गा। अच्छा, अच्छा। ओला सुंदर कथे, हाँ। तुमन आज ले पति पत्नी हो गे हो गा, हाँ, अइसे आज कथे। ले पति पत्नी हो गे रे, लोग लइका हो। हाँ। अब मोरो सियान के एक ठन आशीर्वाद हे। तुम तो जानत हो बाबू, कइसे नोनी मोर देख, जानत हस नहीं। मोर स्थिति परिस्थिति सबो ल देखतेच हो, गरीबी। है नहीं? अब मैं हर तो ज्यादा कहीं कुछ दे ले ला नहीं सकों, लेकिन तुहर नानुक लोग लइका ही नहीं, मोर तनी ल बरोबर संभाल के रखे हों टी शर्ट ला, ए तोर लइका ल पहिना देबे हो। सुन न कोतवाल, आय। मोर एक ठन सोच हे। का गा? देख, हाँ। अब गरीब दास के एक झन हाँ, हाँ। हारी कस सीता ओकर टूरी कहस के टूरा। टूरा कहस। अब वो तो ससुरार जात हे। हाँ, हाँ। अब बच गे मन दुए झन। दुए झन, बस। अइसे भी एमन सियान हो गे। हाँ, हाँ। काला कमाही, काला खाही। कुछ नहीं। तो मोर विचार बनथे। सरपंच अपन घर में पर्याप्त आदमी हे। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। अइसे भी सरपंच के कम परिवार हे। हाँ। हो सकथे ये सियान मन दोनों झन ओकरे घर में रतिन एक तीर में। अच्छा, अच्छा। तो बहुत अच्छा बन जातिस। अरे, एक नंबर बात ला बोले। कइसे सरपंच? एक नंबर बात हे। मोर जो बात ला कहना चाहत रहे हों, हाँ, हाँ। वो बात ला आपे मन बोल देव पटेल, तो अच्छा खुशी के बात हे भाई। अब सियान ला पूछ लेव। ले कोतवाल, सियान ला पूछ। बाबा। का होगे बाबू? मैं हर एक बात कहना चाहत रहेंव गा। बोल ना। अरे चाहे बेटी कहस चाहे बेटा कहस, तोर एके झन लइका हरे। हाँ। आय नहीं भाई? हाँ, हाँ। अब तुंहर उमर हे तो कोई जगह कमा के खाए के लइक नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। तो सरपंच साहब के ये कहना रहिसे, हाँ। यदि सियान मन मान जही, हाँ। त मोरे घर के एक कोंटा में रहि के इकर जीवन यापन हो जतिस कहिके कहत रहिसे। ये तो बदे बात हे कोटवार। हाँ। का होही, अब तो हमर जांगर नी चले, अब काला कमा डारबो, त उही लइका मन के तीर में वो जाबो, हाँ, हाँ। त कम से कम हमरो थिरबहा हो जही। ये 16 आना बात ल कहे सियान। कोटवार। सियान मंजूर होगे। अच्छा, मंजूर होगे। हाँ, हाँ। ए कोटवार। हाँ। एक ठो बात मोला चुभत हे बेटा। का बात हे बाबा? कोटवार। हाँ। देख तो, ते ह एक जीव के साथ साथ में दू दू जीव बचाए कोटवार। अरे मैं बचाने वाले कोन होथंव बाबा? ओ बचाने वाले तो ऊपर वाले परमात्मा हरे बाबा। ते नी रहते कोतवाल। हाँ। आज दू दू ठा जीव ह चल देतिस। हाँ। तोर उपकार ल कइसे छूटबो कहत रहेंव अइसन कोतवाल। मत बोल बाबा। काबर? एक तो हम पाप करेन ते करेन। हाँ। ते धर्म काम करे कोटवार। अइसन उपकार ल हमन ह कइसे छूटबो, अइसे कहत रहेंव। अब छोड़ ना सियान, ओ बात ल मार गोली। अब एक काम करो। सरपंच। हाँ, बोल ना सरपंच। सियान। हाँ, सियान। एक तो हमर मन के कतेक दिन के दुश्मनी रहिसे, आज वो दुश्मनी ह एक परिवार में बदल गे। हव गा। मैं नी सोचे रहेंव, न भगवान के सब कर्म हे। कथे नहीं, कर्म प्रधान विश्व कर राखा, जो जस करही तो फल चाखा। चाखा। हे नहीं? हाँ, हाँ। त जइसन कर्म म लिखा रहिस सरपंच, वइसन वइसन अपन कर्म के फल ल पाए। हाँ गा। हे ना? हाँ। ए परिवार ला सुनता अउ सलाह से दोनों परिवार ला एक होकर के चलाबो, अइसे मोर विचार हे, अइसन मोर सोच बनत हे सरपंच। बहुत बड़े सोच हे तोर सियान, हाँ। चल, चल भाई, हमर घर जुर मिल के ये परिवार ला आगे बढ़ाए के प्रयास करो। हाँ। बैरी बैरी बर मितान होगे ना, बैरी बैरी बर मितान होगे ना, हमर देश ह महान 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 होगे ना। बैरी बैरी मन मितान होगे ना, बैरी बैरी मन मितान होगे ना, हमर देश ह महान होगे ना, हमर देश